का सब्जी बनात हस आज? आलू सब्जी। अरे, तुंहर रात दिन के आलू सब्जी हो, कुछु सब्जी नइ मिले तुमन ला, नइ खांव जा। हाँ, बहिनी के हाथ के कहाँ खाबे, डौकी के हाथ के खाबे, थारी चाटत ले। अरे, एकर का करंव मैं रे? सुन तो भांची। का गे मामा? आ तो, आ तो, आ तो, आ तो। अरे बाबा। चल भांची, हमन अंडा के चीला बनाबो। मोला तो बनाए बर नइ आय मामा। अरे मैं तो हंव भांची, मोला तो आथे बनाए बर, जा तें अंडा लाबे दुकान ले। हाँ मामा। जा तो, ए ले धर, दू ठा अंडा दे बोलबे। जा, जल्दी, जल्दी, जा, जल्दी, जल्दी। सुन तो भैया। काय? दू ठन अंडा दे दे भैया। रुक, देत हंव। ये ले। ए मामा, दू ठन अंडा। दे भांची, दे, जल्दी दे, जल्दी दे, दाई देखही त गारी दिही। मैं जइसे बोलहूं वइसे करबे भाई। हाँ मामा। जल्दी, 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 जल्दी। मजा हे। ले भांची, जल्दी अंडा ल फोड़ तो। हाँ। जल्दी फोड़। अरे भांची, तोला दे मेर अंडा फोड़े नइ केहे रेहेंव। तो कोन मेर केहे रेहेस मामा? अरे मोर मुड़ी में बोले रेहेंव भांची, मोर मुड़ी फोड़। भारी जग्गा खींचते हैं वो। वाह, तहीं तो बोलेस मामा, तो फोड़ दे।